छापरा है नहीं अब बक्सर में अक्सर लौका बिल्कुल सासाराम में आवा एगो गीत तारा के सुनाओ तनी गारी कहाला असलील ना कहाला ई गारी हमनी के माई बहन लोग गावल लेकिन तोपने में गाई कितनी ताक लो उधर कुछ दिख रहा है आपको। अच्छा तो तनी ताक वाला गाना तो लड़का के लिए होगा ना कि आप मारो में आए हैं शादी करने के लिए तो हम गाएंगे। सुना एगो बहुत बढ़िया चीज लगी कितनी ताक लो देवलिया पका लिखल बा तनी ताक लो एतवार लिखल बा कि सोमार लिखल बा हई कलुआ के बहिनी के भटार लिखल बा तनी ताक लो रहरी के तीन गो पाता तीनों का चनारा जी। देखो सब गीत में आगे हो जाऊं लेकिन बियाह गीत में हमारा से आगे ना हो कबू। हकीकत है भाई बियाह पर हम कोई मिलियन लेके चल जाए ना कि रहरी के तीन गो पाता तीनों का चनारा जी हई निसावा के तीनों बहिनिया तीनों देखो हम नहीं कि बोले सब भाई लोग जाना चलो एगो हिया ऐसन ऐसन ई खाली घुलटिया मारे नहीं आ एगो हिया खिलाड़ा जी आ छोट की हिया छाट देवे पतैयार जी हई छोट की हिया छाट देवे पतैयार जी। कि सावन मासे समधि काहे नया आइले सावन मासे समधि काहे नया आइले कटहर के रउआ अधिकारी जी ए जी कटहर के रउआ अधिकारी जी कटहर के छील छील मुंह में खियाई दी कटहर के छील छील मुंह में खियाई दी छिलका ठुसाई त पिछुआरी जी छिलका ठुसाई त पिछुआरी ए जी सब के रउआ अधिकारी कि हड़ बड़ कनिया चले हर जोता के जामल है धीरे धीरे हमार बाबू चलस पति साहेब के जामल सुनी सुनी कैसे चला चली तो ही पे गाना कि हर बड़ कनिया चले हर जोता के जामल है धीरे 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 हमार बाबू चलस पति साहेब के जामल है। पति साहेब के जा बबुआ काई खइल ससुरिया बबुआ काई आमा बासिया भात खाटा दहिया आमा बासिया भात खाटा दहिया। हे भैया देखा गाई तो एक से एक गीत बगाई तो पूरा खत्म ना हो लेकिन एक और लाइन गा के की गोभी 20 रुपया कि पंडित जी के पॉकेट में मोबाइल नोकिया रिंगटोन बजेला हिलेला मुछिया रिंगटोन बजेला हिलेला मुछिया अरे रिंगटोन बजेला हिलेला मुछिया। लेकिन बियाह शादी हो गई मेहरारू सेज पर पहुंचल बिया पहिल का दिन का होला सुहाग रात लड़का मई जाना तरह सा लड़की गइल बिया सुहाग रात के सेज पर
लइकवा आवता बैठाई ना काहे कि तो लोग उठ चलो लइकवा देखा तनी आड़ लौरी लइकवा आवता गेट खुलता गेट बंद हो गई पूरा पिक्चर बना दीजिए कर बंद हो गई लइकवा आइल कहता काना दूधावा तनी हो जैसे दूधावा देबू दूध हो जाए गिलास तनी फिल करा दा लइकवा शर्माई नो कि एक बार में हपस ले पी ले तनी हम पिया पी गई पूरा दूध अगला दिन सुना बाबू हो सुना ऐसे घूंघट नहीं उठाने दूंगी पहले गिफ्ट दीजिए काहे ला जाता रू मैं धन तोहरे नु हा लइकवा कहता कि घुंघुटा उठाव तनी रनिया हो कि घुंघुटा उठाव तनी रनिया हो धरती के चांद देख ली है धीर धरी नए राजा धीर धरी ना धीर धरी ना धीर धरी ना तंग जानी करा तंग जानी करा ऐसे रनिया हो उठाव घुंघटा चांद देख ली है घुंघटा उठाव तानी रनिया हो धरती के चांद देख ली शीशा चमकावे लुका छत के ऊपर से प्यार जब करे के बात बहरिया घर प्यार जब करे भैया सुन ले भाई नो बचपन का प्यार मेरा आए को गाना आइल बस सारे गा हम भोजपुरी से कितनी नाच रे पतर की नागिन जइसन त हमरा साथे के नागिन डांस करिएगा तो तन तन पीछे होके बाबा किया के नाच रे पतर की गाना के नाम नाच रे पतर की नागिन जइसा एगो किरण म्यूजिक एंटरटेनमेंट से एगो हमारे भैया के चैनल है पे गाना बा कि टिकुलिया सटल बसैया हो तू अइला कहाँ से हो के ना बार हमारे भाई बान बनसान के ट्रेलर लगाइयो दिलस लव यू भाई लव यू देखिए आप लोग के आशीर्वाद से कलुआ गायक से हीरो बनल बा आप लोग सही आशीर्वाद देते लोग फिल्म एल्बम बनावत रहो जीवन भर वो लोग के सेवा करत रहम अरे बाप रे बाप फारिए दे बका दिलवा हमारे नाच रे पतर की नागिन जैसन तेल लगा दे बाबू मेरा भाई भी डांस करेगा छोटा बाबू का है एक कोना धक तू होने से मारा एक कोना धक के हम मारे थे ठीक है ये भी रील पे अच्छा बनाया है कि हो गई कंगाल हम तो माल के चक्कर में चलो भैया बजा दो साउंड दो भैया अब बाबू